जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। अभी हमन उपस्थित हन महादेव घाट के जो गार्डन है वहाँ पे। वहाँ पे दीदी मन ला सवाल पूछथन, अभी चुनाव भी आने वाला है, जेमा सबसे बड़े बात आथे कि हमर छत्तीसगढ़ में अगर कोई नेता होना चाहिए, चाहे पंच से लेके मुख्यमंत्री तक, चाहे विधायक, सांसद जो भी हो, तो वो छत्तीसगढ़ के होना चाहिए, बाहर के होना चाहिए? हमर सिंपल से सवाल है, दीदी मन से पूछथन, शुरुआत करथन। जय जोहार दीदी। जय जोहार। कहाँ के हरो दीदी? हमर रायपुर के। रायपुर के हरो? गुढ़ियारी साइड? गुढ़ियारी साइड। अच्छा, अच्छा। जैसे कि हमर जैसे सवाल है, जैसे जाने हो, तो आप मन के का कहना है कि छत्तीसगढ़ हरे, तो यहाँ के नेता होना चाहिए, पंच, सरपंच, विधायक, सांसद, तो कहाँ के होना चाहिए? छत्तीसगढ़ के होना चाहिए कि परदेसिया होना चाहिए? हमर छत्तीसगढ़ के होना चाहिए। काबर होना चाहिए, आपके का राय है? काबर हमर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है और विकास कराना है। एकर से पहले भी जो भी नेता मन रहिन हे, ओकर बारे, ओमे का विचार है, जब जो बाहर के नेता रहिन हे ओमा? हमर छत्तीसगढ़ बहुत पीछे रहिस हे, ओखर मन के रहे से कभी नहीं आगे बढ़ पाइस। अब हमन वो चीज ला आगे बढ़ाना चाहत हन। आपके का राय है दीदी? जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हमन चाहत हन हमर छत्तीसगढ़ म हमर छत्तीसगढ़िया ही नेता होना चाहिए, ताकि आगे हमर छत्तीसगढ़ ला और मतलब उन्नति की ओर ले जा सके। एकर सेती हमन छत्तीसगढ़िया ही नेता बनाना चाहत हन। मैं अशोकनगर गुढ़ियारी से शोभा गुप्ता। बहुत कुछ कह सकते हैं। आप बताओ दीदी। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं यही चाहत हूँ कि जैसे हमर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर बहुत आगे की कोई जानत नहीं रहिस कि छत्तीसगढ़, हाँ, छत्तीसगढ़ वाले तो हैं, ऐसे बोलते थे। लेकिन आज ऐसे पहचान है हमर छत्तीसगढ़ के कि हर क्षेत्र में, हर जगह उन्नति होवत है। छत्तीसगढ़ ला कहाँ से कहाँ, उत्तराखंड तक जानथे। छत्तीसगढ़ ह बहुत आगे बढ़त है और मैं चाहत हूँ कि ऐसे कोई भी नेता हो, मैं ये नहीं व्यक्तिगत नहीं बोला हूँ, विशेष प्रधान व्यक्तिगत होना चाहिए, है ना? ओकर छवि अच्छा रहना चाहिए, चाहे वो कोई भी होए, लेकिन हमर छत्तीसगढ़ के लिए उन्नति करना चाहिए। दीदी, जैसे कि महाराष्ट्र में ना मराठी के मान्यता है ज़्यादा, सबसे ज़्यादा। बंगाल में बंगाली के सबसे ज़्यादा तवज्जो दिए जाथे। साउथ में साउथ इंडियन ला तवज्जो दिए जाथे। हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी ल नहीं मिले, ओमे कुछ आप का कहू, आपके का राय है? नहीं, अब तो मिलत है ना छत्तीसगढ़ ला, है ना? छत्तीसगढ़ नेता मिलत है। हम चाहत हन कि छत्तीसगढ़ हर क्षेत्र में आगे बढ़े, सारी दुनिया में नाम हो। हम छत्तीसगढ़िया ही नहीं देवत रहेन त कहाँ ले आगे बढ़ी? अब छत्तीसगढ़िया जागे हन, छत्तीसगढ़िया आगे बढ़े कोशिश करे हन, तब छत्तीसगढ़िया आगे बढ़ही और छत्तीसगढ़िया मन ही आगे बढ़ही। पर छत्तीसगढ़ राज्य हमर हरे, त हमर यहाँ के जो नेता होना चाहिए, वो कहाँ के होना चाहिए भैया? छत्तीसगढ़िया होना चाहिए या परदेसिया होना चाहिए? छत्तीसगढ़िया होना चाहिए सर। आप मन कते डहर के हरो? मैं हाँ दुर्ग जिला मुरमुंदा क्षेत्र से बोरसी के हरव। आप मन सबो झन पूरा ग्रुप? नहीं, ग्रुप तो नहीं, दोस्त यार मन अलग-अलग जगह के हरे, कोई भरदा के हरे, कोई कुबदा के हरे, मतलब दुर्ग जिला के हरे सब। छत्तीसगढ़िया होना चाहिए नेता हा, त छत्तीसगढ़िया नेता काबर होना चाहिए? अभी तक तो पिछले बार का बाहरी नेता मन ह राज करत हे। छत्तीसगढ़िया एकर सेती होना चाहिए। अभी हमर भूपेश कका हे छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ ला टोटल संवारत हे, सुग्घर बनात हे, गांव परदेस, गांव गांव में अपन जो भी हे गार्डन बनात हे, जो भी करत हे, मतलब नीचे से लेके ऊपर तक हर ग्रेड तक के काम करत हे। अभी चुनाव आने वाला है, ठीक है, अभी कांग्रेस का राज करत हे, तो आप मन के का राय है? अभी कौन आने वाला में कौन अपन ज़्यादा आगे बढ़ही, कौन आगे, आपके का राय है, आप मन बताओ। मैं कहत हूँ, काम करते हुए अगर हमर कका हेवय, त अभी आगे में है। मैं 15 साल से देखे हूँ, रमन सरकार कुछ नहीं कर सकिस। बस एक काम करे हे, रायपुर ला संवारे हे। ओकर बाद गांव, गांव कैसे है, गांव के रोड छत्तीसगढ़िया आबादी चीज में कोई काम नहीं होए कैसे? नहीं होए, कामे नहीं होए। अब कका है, कका, मैं तो भाजपा और कांग्रेस में जाऊँ नहीं, सबसे पहली बात। मोला काम दिखथे। मैं गांव भी डंके के चोट में बोलता हूँ, यहाँ भी आप मन के सामने में डंके के चोट में बोलता हूँ, मोला काम दिखथे। मैं कांग्रेस भी नो हूँ ना, भाजपा भी नो हूँ ना, कोई नो हूँ मैं। जो सही काम करथे, मैं ओकर सपोर्ट करता हूँ। आप मन भैया, जैसे कि हमन हर जन से ये बाइट लेवत हन कि हमर छत्तीसगढ़ है, है ना, जैसे रायपुर है, चाहे कोई भी हो, हमर छत्तीसगढ़ में जो भी होना चाहिए, पंच, सरपंच, विधायक, सांसद, चाहे मंत्री, वो छत्तीसगढ़िया होना चाहिए कि परदेसिया होना चाहिए? आपके का राय है? मोर हिसाब से भाई छत्तीसगढ़िया होना चाहिए, काबर कि अभी हम देखें कि भूपेश बघेल जब आइस, तो हमार सबसे पहली तिहार हरेली है, छत्तीसगढ़ी से अपन संस्कृति है। जब वो विपक्षी रहिस हे, मान के कोई भी न होए, हाँ, हाँ, हाँ। अपन छत्तीसगढ़ के, हम अपन छत्तीसगढ़ी में खेले हन, तो हमला पता है कि कौन सा खेल का है। और बात ये रहिस हे कि अगर वही विदेशी रहिस हे या फिर बाहर के जो हमार छत्तीसगढ़ी संस्कृति नहीं जाने, अब ओला हमन कुछ जनवाबो तो पता नहीं ना, हमार छत्तीसगढ़ी में हमन जानबो, तभी हमन ह कुछ करबो आगे पीछे कुछ। हाँ। पहली ये रहिसे कि छत्तीसगढ़ी, मतलब सरकार बाहर से रहिसे, हाँ, हाँ। तो ओला ये पता नहीं कि हरेली तिहार, हाँ, हाँ, हाँ। हरेली तिहार होथे का? हाँ, हाँ। जबकि वो माने जाए तो हमर आज संस्कृति सबसे पहली त्यौहार वही है, पूरा जीवन उद्धार है। मतलब एक किसान जो अपन खेती खार करथे, ओकर से शुरुआत ही है। हाँ। मतलब हरा भरा, मतलब संस्कृति से रिलेटेड हुआ, हाँ। मोर हिसाब से। हाँ, हाँ। ऐसे। भाई, आपके का कहना है? वही भाई कि अगर अपन आदमी ह नेता बनही, अपन मुखिया बनही, मतलब अपन परिवार जैसे रखही, अपन गांव घर जो भी शहर है, ओला तो फिर आगे लेके चलही। और बाहर के हरय जो तो मतलब परिवार का होथे वो पता ही नहीं है, वो तो खुद मतलब अपन देश अपन जगह ल छोड़ के आए हे, तो हमर मन के बीच में आके हमन ला कहाँ परिवार के तरह देखही, वो तो अपन त भैया, एमे एक चीज ये भी है, ये भी देखे ल मिलथे कि जेमन आदमी मन न सिर्फ वोट पाए बर छत्तीसगढ़िया बने बैठे, अइसन मन ला का कहू आप? वो तो गलती हमरे हे पहली भी है कि मतलब ओला हमन वोट देथन, हाँ। आदमी वही नोट के पीछे वोट देत वाला है ना। सही बात। आदमी मतलब वो नहीं देखत हे कि मैं 500 लेत हूँ, पर मोर, हाँ। 50, मतलब जो भी है भविष्य ओकर, हाँ। साथ खिलवाड़ है ना। 5 साल पूरा वो राज करत 500 दे के, यही है। हाँ, हाँ। भैया, आपके कुछ कहना है? मैं तो यही कहूँगा कि राजनीति ऐसा है कि चाहे भाजपा हो, चाहे कांग्रेस हो, दोनों छत्तीसगढ़िया होना चाहिए, अपने भाई आना चाहिए। यहाँ कोई अदर जाति, अदर कास्ट के नहीं आना चाहिए। काहे अपन मन छत्तीसगढ़िया ही भाई, यही वही हमारे देश ला, हमारे राज्य जो सुधार सकते हैं। भैया, जैसे कि आप तीनों से मोर सवाल है, एक छत्तीसगढ़िया आदमी अलग खड़े होए हे और भाजपा में बाहरी आदमी है, कांग्रेस में भी बाहरी आदमी है, तो पहली वोट कोन ला दूहू आप? भाई, वही तो है ना भैया, हम अपन पहली परिवार देखबो, वैसे है। मोर ही सोच वही है कि अपन कार दूसरा ल देन भाई, अपन घर के ही रहे, कोई भी आदमी चाहथे सदस्य कि घर ही के रहे। अइसन कंडीशन में वोट छत्तीसगढ़िया ला जाही। ठीक है, ठीक, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार भैया। भैया, कहाँ से हो आप? हमारे रायपुर से हैं। रायपुर, प्रॉपर रायपुर से? हाँ। तो भैया, सवाल ये है कि हमर जैसे छत्तीसगढ़ है, है ना, रायपुर है, चाहे कोई भी जगह की बात हो, तो यहाँ पे पंच, सरपंच, चाहे विधायक, सांसद, चाहे मंत्री हो, तो वो छत्तीसगढ़िया होना चाहिए या बाहर के होना चाहिए? हमला छत्तीसगढ़िया होना चाहिए। प्रॉपर छत्तीसगढ़िया होना चाहिए, ठेठ छत्तीसगढ़िया होना चाहिए। और बाहर के होही तो? बाहर के होही तो हमार कुछ काम नहीं होही, छत्तीसगढ़िया आदमी छत्तीसगढ़िया काम करही। एकर से पहले भी तो बाहर के मंत्री मन रहिन हे। बाहर के मंत्री, लेकिन उतना महत्व नहीं दे पातिस। अगर कोई भी व्यक्ति हमारे छत्तीसगढ़िया भाई जात रहिस तो कोई सहयोग नहीं दे पात रहिस कि आज बनही, कल बनही, परसों आबे, नरसों आबे, ऐसे का है। खाही इहाँ के गाही उहाँ के वाला, हाँ, किस्सा। हाँ, यहाँ खाही और बाहर के गाही। हाँ, हाँ। तो भैया, तो जैसे कि अभी 4 साल से कांग्रेस यहाँ है, है ना? तो आप ला का लगथे कि कांग्रेस, बीजेपी में आपके, मतलब, कोन ला का नजरिया से देखथो? हमन तो अभी तक देखे रहेन, 15 साल से अगर भाजपा ल बैठाए रहेन तो उतना अपना महत्व नहीं दे रहिस छत्तीसगढ़िया, लेकिन अब दोबारा अभी, अब फर्स्ट बार तो है ही है कांग्रेस, दोबारा अउ कांग्रेस आई, हमें छत्तीसगढ़िया ला आगे बढ़ाही। अगर ऐसे होइस भैया कि कांग्रेस में भी परदेसी आदमी ला वोट टिकट मिले हे, बीजेपी में भी मिले हे, निर्दलीय आदमी छत्तीसगढ़िया खड़े हे, तो आपके कोन ला रुझान रही आपके वोट दे के? तो हम कांग्रेस आदमी ला जैसे हम दे हन, और बाहर के अगर निर्दलीय आदमी है, छत्तीसगढ़िया आदमी, तो वहू ला महत्व देबो। अच्छा, अच्छा, अच्छा। जय जोहार, जय जोहार दीदी। जय जोहार। जैसे कि हमर छत्तीसगढ़ में जैसे बात होथे, है ना, तो पंच, सरपंच, चाहे विधायक, सांसद, तो यहाँ छत्तीसगढ़िया होना चाहिए कि बाहर के होना चाहिए? आपके का राय है? छत्तीसगढ़िया होना चाहिए। तो काबर होना चाहिए छत्तीसगढ़िया? तो बाहर के काबर नहीं? छत्तीसगढ़िया होही तब छत्तीसगढ़ी मन के ओकर मुँह समझही। छत्तीसगढ़िया मन होही त छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाही, हमर छत्तीसगढ़ के महत्व समझही, त छत्तीसगढ़िया मन ला पंच, सरपंच, मंत्री होना चाहिए। छत्तीसगढ़िया होना चाहिए। हाँ। ठीक है, आपके का राय है भाभी? छत्तीसगढ़िया होना चाहिए। और बाहर के रहिस त? बाहर के रही त हमर गोठ बात ला कहाँ समझही, हमर समस्या ला कहाँ समझही? ठीक, जय जोहार दीदी, धन्यवाद। बात करथन, जय जोहार अंकल। हाँ जी, जय जोहार। अंकल, कहाँ से हैं आप? मैं वैसे प्रॉपर कोटा का हूँ, लेकिन यहाँ पे मेरा जन्म हुआ है, मतलब पढ़ाई लिखाई यहीं की। शुरू से आप यहीं से हैं? हाँ। तो हम लोग सभी से यही सवाल पूछ रहे हैं, आपसे भी यही पूछ रहे हैं कि अगर छत्तीसगढ़ है तो यहाँ के नेता, चाहे पंच से लेकर सरपंच, विधायक, सांसद, वो कहाँ के होना चाहिए? छत्तीसगढ़ के होना चाहिए या बाहर के होना चाहिए? छत्तीसगढ़ के होना चाहिए, वो अच्छा प्रचार कर सकते हैं, प्रसार कर सकते हैं, डेवलपमेंट कर सकते हैं, अच्छा जानते हैं इस बारे में। तो मतलब छत्तीसगढ़ का ही क्यों होना चाहिए? आपकी क्या राय है इसमें? छत्तीसगढ़ यहाँ के जानता है ना, प्रचार प्रसार अच्छा करेगा, भाषा जानता है, लैंग्वेज की प्रॉब्लम नहीं आएगी। हाँ, हाँ। अच्छा समझा सकता है लोगों को, मतलब। राजस्थान में भी यही होता होगा? राजस्थान में भी ये होता है। वहाँ के बारे में कुछ बताइए, तो देखने को मिलता है। वहाँ के बारे में कुछ बताइए, राजस्थान के बारे में। भाई, हाड़ौती क्षेत्र से आए हैं वो, हमारा घर रहते हैं, तो वहाँ के जो है, वहाँ के लोकल जो रहते हैं, हाँ, हाँ। वही उसी को सपोर्ट करते हैं वहाँ पे। वही, वही मैं पूछ रहा था, यही चीज़ पूछ रहा था। हाँ, वही तो सब समस्या का समाधान वही कर सकते हैं। अपन को मिलना है तो अपन तुरंत कांटेक्ट कर सकते हैं। हाँ, जो बाहर का होगा तो कैसे मतलब होगा? अब राजस्थान का है, अब समस्या, प्रॉब्लम राजस्थान का है, तो गुजरात का आदमी थोड़ी सॉल्व करेगा, कर पाएगा उसको? नहीं कर सकता। राजस्थान का ही कर पाएगा। जी, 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 वही। जी, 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 यही पूछना था अंकल। धन्यवाद अंकल। Thank you. जोहार अंकल। जय जोहार। हमर छत्तीसगढ़ मा, जैसे छत्तीसगढ़ हे, रायपुर हे, चाहे कोनो भी एरिया हे, है ना, तो पंच सरपंच से लेकर विधायक सांसद तक, मंत्री तक, छत्तीसगढ़िया होना चाहिए कि बाहर के आदमी होना चाहिए? नहीं, छत्तीसगढ़िया होना चाहिए। काबर होना चाहिए, कुछ बताहू? अब बाहर का, छत्तीसगढ़ के होना चाहिए। त अभी कांग्रेस और भाजपा के यहाँ ज़्यादा वर्चस्व हे। अगर कांग्रेस वाला में तको बाहरी आदमी का टिकट मिले हे, भाजपा वाला में भी बाहरी आदमी ला टिकट मिले हे, निर्दलीय छत्तीसगढ़िया आदमी खड़े हे, त वोट कोन ला दूहू? हाँ, वोट के समय देखबो अभी। नहीं तो छत्तीसगढ़िया ल नहीं दव? छत्तीसगढ़िया ल देबो, देबो छत्तीसगढ़िया ल। के कांग्रेस बीजेपी ल सपोर्ट करहू? नहीं, वो समय देखबो, अभी नहीं बता पाए। प्राथमिकता छत्तीसगढ़िया रही ना? हाँ, छत्तीसगढ़िया ही पर। ठीक है। जय जोहार भैया। जय जोहार। कहाँ से हो भैया आप? मैं रायपुर से हूँ। प्रॉपर रायपुर? आप? मैं यहीं से हूँ, भिलाई से हूँ। भिलाई से? हाँ, भिलाई। तो भैया, सवाल ये है कि छत्तीसगढ़ है, है ना, चाहे कोई भी एरिया हो, रायपुर, भिलाई, चाहे कोई भी जिला हो, कोई भी एरिया हो, वहाँ पे पंच सरपंच से लेकर विधायक, सांसद, मंत्री तक छत्तीसगढ़िया होना चाहिए कि बाहर के आदमी होना चाहिए? ये कौन पद में कौन होना चाहिए, बताओ। छत्तीसगढ़िया होना चाहिए। काबर? कि छत्तीसगढ़िया रही तो उसके बारे में ज़्यादा सोचेगा, जैसे अपने लोगों के बारे में। तो पिछले कई साल से तो परदेसिया मन यहाँ राज करत हे, ओकर बारे में का कहो? अब लोगों को इतना जागरूकता नहीं है इस बारे में। जैसे बाहर के राज्य में जाओ, तमिलनाडु में जाओ, वहाँ के लोगों को लेता है, वहाँ का टीचर वहाँ का पेपर फाड़ देता है जो बाहर के रहते हैं। हम लोग के लोग यहाँ पे ना उतना जागरूकता नहीं है, इसीलिए वजह है और कोई वजह नहीं है। तो वही सवाल है भैया, जैसे बीजेपी और कांग्रेस में परदेसिया मन ला टिकट मिले हे, निर्दलीय में छत्तीसगढ़िया आदमी खड़े हे, तो वोट कोन ला दूहू आप? वोट छत्तीसगढ़िया को ही देंगे, लेकिन दिक्कत ये है कि आप जिस तरह से करप्शन होता है, भरोसा नहीं, करप्शन के बात नहीं, करप्शन तो अलग मैटर है। वोट कोन ला दूहू? छत्तीसगढ़िया को देंगे। आप भैया, आपके का राय है? हाँ, छत्तीसगढ़िया आना चाहिए भाई, काबर कि यहाँ एकता नहीं है ना, आपस में सब एकता रही तभे तो एक झन सबो झन आही मिलही। अब ओमन ला नॉलेज ना होए के वजह से परदेसिया मन राज करत हे यहाँ, और पूरा धीरे धीरे करे पूरा बर्बाद कर दे प्रदेश ला। बर्बाद तो करे। त छत्तीसगढ़िया आही त छत्तीसगढ़िया हिसाब से चलही हर चीज़ ह। और यहाँ पूरा परदेसिया मन आके बस गए हे, जेती जाबे तेती बेचैया हे, चाहे कुछ भी हो, परदेसिया मन हे, पूरा गुंडागर्दी बढ़ गए हे, है ना? त लोगों में जागरूकता होना चाहिए। और यहाँ छत्तीसगढ़ के आदमी मन ह का हे, भोलापन होथे बहुत, तेकर वजह से ओमन डर जाथे, आगे नहीं बढ़े। वो सब बाहर बाहर से आके आदमी मन यहाँ बसत जाथे, त जागरूकता होना जरूरी है। ठीक है भैया, जय जोहार भैया। जय जोहार। आप मन छत्तीसगढ़िया हो ना? हाँ भैया, छत्तीसगढ़िया नहीं है क्या? आप छत्तीसगढ़िया हरो काका? त लजावत काबर हो? नहीं, बात लजाए के नहीं है। सवाल ये है गा, सवाल छोटे से है, ज़्यादा बड़े नहीं है, कि अगर पंच, सरपंच, विधायक, सांसद छत्तीसगढ़ में है पद, तो वो पद में बैठने वाला छत्तीसगढ़िया होना चाहिए कि परदेसिया होना चाहिए? छत्तीसगढ़िया होना चाहिए भैया। काबर? छत्तीसगढ़िया ही सबसे बढ़िया है आज के समय में ही। अब पिछले कई साल से तो परदेसिया मन राज करत हे, का कहू? अब परदेसिया मन तो लूट ले भैया यहाँ से। अभी छत्तीसगढ़िया शासन है, बढ़िया है और अच्छा छत्तीसगढ़िया ही अपन होना। आने वाला चुनाव में कांग्रेस भाजपा ला आप का हिसाब से देखथो? अगर ओमन परदेसिया ला सपोर्ट करही, त निर्दलीय, अगर निर्दलीय में खड़े हे छत्तीसगढ़िया, त आप कोन ला वोट दूहू? देख भैया, अभी छत्तीसगढ़िया ला प्राथमिकता दूहू कि बीजेपी कांग्रेस ला प्राथमिकता दूहू? नहीं, अगर वो हा छत्तीसगढ़िया है और कार्यकर्ता ठीक नहीं है, तो वहाँ पे ओला महत्व नहीं दिया जा सके। जहाँ कांग्रेस के नहीं, नहीं, कार्यकर्ता ठीक है, वो बाकी चीज ला ठीक है। कांग्रेस, बीजेपी और छत्तीसगढ़िया, कोन ला प्राथमिकता दूहू? नहीं, छत्तीसगढ़िया ला महत्व देबो भैया हम। आपके का कहना है अंकल? छत्तीसगढ़िया के साथ साथ पार्टी भी देखे लगही ओमे। पार्टी? अगर निर्दलीय भी है, छत्तीसगढ़िया है, तो पूरा फिर व्यक्तिगत ये देखे लगही। राजनीतिक पार्टी सिर्फ वोट देखथे, वो ये नहीं देखे कि का है। आपके का राय है, छत्तीसगढ़िया या पार्टी? पार्टी भी पहली है। पार्टी ला प्राथमिकता पहली है। हाँ, पार्टी प्राथमिकता दिया जाही पहली, सबसे पहले तो। छत्तीसगढ़िया ला प्राथमिकता नहीं दो पहली। छत्तीसगढ़िया प्राथमिकता देबो, लेकिन वो पार्टी जे छत्तीसगढ़िया आदमी ला प्राथमिकता दिही, तेला प्राथमिकता दो आप। हाँ, वही बात है। है ना? हाँ, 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 छत्तीसगढ़िया। हाँ। ठीक है भैया, धन्यवाद भैया। हाँ।